आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कल आईआईएम जम्मू च अरोमा मिशन बारै इक जागरूकता कार्यक्रम दा उद्घाटन कीता ते आखेआ जे इस चाल्ली दिएं पैह्लकदमिएं कन्नै जम्मू कश्मीर च करसानें दी आमदन बधाने च मदद थ्होआ'रदी ऐ। मतैह्त विधाने सरबंधी संसद दी स्थायी कमेटी नै कल जम्मू कश्मीर प्रशासन कन्नै केई मुद्दें पर तफसीली सलाह सूत्र कीता। सलाहकार बसीर खान होरें आखेआ जे सरकार जम्मू कश्मीर दिएं दस्तकारिएं ते हत्थखड्डिएं गी पूरी दुनिया च बढ़ावा देने लेई दृढ़ संकल्प ऐ। उनें दस्तकारी दे क्षेत्र कन्नै जुड़े दे कारीगिरें गी सम्मानित कीता। विशेष डाक कवर बी जारी कीते गे। कार्य समूह नै जम्मू कश्मीर च जनजातीय अनुसंधान संस्थान ते सरबंधी सांस्कृतिक केंद्र खडेरने बारै चर्चा कीती ते खेड्ड प्रतिभाएं गी बढ़ावा देने ते नौजवानें दे पूरे पराते विकास गी यकीनी बनाने लेई जम्मू कश्मीर सरकार केंद्र शासित प्रदेश दे सब्बनें 20 जिलें च बक्ख-बक्ख सतह उप्पर एलजी रोलिंग ट्राफी दा सरिस्ता करोग। ते हून खबरें दी तफसील, पर ओह्दे थमां पैह्ले इक अपील। राष्ट्र नै 18 ब'रे कोला मती बरेस दे लोकें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी आंदी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, कीजे कोविड-19 दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाहर जाना ते जरूरी नेईं ऐ तां घरें च गै र'वो ते सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मूंह पर मास्क लाओ, समाजिक छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड मतल्लक कुसै बी जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 2397 8046 ते 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे नौजवानें गी अपना कम्म शुरू करने लेई सरकार आसेआ दित्ती जा'रदियां सुविधां ते प्रोत्साहन सरकारी नौकरियें कोला मते आकर्शक ते बेहतर न। इस करियै लोड़ ऐ जे साढ़े लोकें दी सोच गी बदलने दी, जेह्ड़े इन्ने काबल होने दे बावजूद बी सरकारी नौकरियें पिच्छे द्रौड़दे न, भाएं ओह् भलेआं निक्की मुट्टी तनखाह आह्ली ममूली नौकरी गै की निं होऐ, ते अपना कम्म करने कोला झकदे न। कल जम्मू च सीएसआईआर दे संस्थान ट्रिपल आईएम च अरोमा मिशन तैह्त राई-बाई दे क्षेत्रै च अपना कम्म शुरू करने आह्ले स्टार्टअप्स कन्नै गल्लबात करदे होई उनें एह् गल्ल आखी। एह्दे शा पैह्ले उनें अरोमा मिशन दे दूए गेड़ तैह्त करसानें लेई इक रोजगार ते जागरूकता ते सिखलाई कैंप दा उद्घाटन कीता। 2022 तगर करसानें दी औंदन दूनी करने दे प्रधानमंत्री हुंदे आह्वान दा जिक्र करदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च ट्रिपल आईएम जनेह् संस्थानें दी मदद कन्नै करसानें दी दशा च मता सुधार होआ करदा ऐ ते उंदी औंदन च प्रगतिशील ढंगै नै बाद्दा दर्ज कीता जा'रदा ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जम्मू प्रांता च एम्स दा बनना, रिंग रोड परियोजना ते होर केई ऐसियां परियोजनां न जिंदे नै आर्थिक, समाजी ते ढांचागत विकास दे नमें दौर दी शुरुआत होई चुकी दी ऐ। हुनर विकास मैह्कमे दे प्रधान सचिव होरें कल इक बैठक सद्दियै 23 अगस्त गी संसद दी इक स्थायी कमेटी दे जम्मू कश्मीर दे दौरे दे सिलसिले च कीती गेदिएं त्यारिएं दी समीक्षा कीती। एह् कमेटी केंद्र शासित प्रदेश च प्रधानमंत्री कौशल विकास योजना ते कन्नै संकल्प स्कीम तैह्त कीते गेदे कम्में कारवाइएं ते हासल उपलब्धिएं दा जायजा लैग, जेह्ड़ियां जम्मू कश्मीर कौशल विकास मिशन तैह्त अमल च आंदियां जा करदियां न। मतैह्त कनूनें विधानें सरबंधी संसद दी सबॉर्डिनेट लैजिस्लेशन स्थायी कमेटी दे दौरे दे पैह्ले कल जम्मू कश्मीर प्रशासन कन्नै केई सारे विशें पर गल्लबात होई। टकोह्दा करियै जम्मू कश्मीर च स्वच्छ भारत मिशन ते दरेआएं, झीलें ते होरनें जल स्रोतें दी साफ सफाई दे बारे च। इस संसदीय शिष्टमंडल दी अगुवाई स्थायी कमेटी दे चेयरमैन प्रताप सिंह बाजवा करा करदे न, जिंदे अलावा एह्दे च 11 होर राज्यसभा मैंबर बी शामल न। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें पिछले किश ब'रें दौरान प्रशासन आसेआ पुट्टी गेदिएं ऐतिहासिक गैंहीं दे बारे च जानकारी दित्ती। इक बक्खरी पेशकारी दौरान घरें कोठें ते शैह्री विकास मैह्कमे दे प्रधान सचिव धीरज गुप्ता होरें गंदे पानी दे प्रबंधन ते इसी साफ करने सरबंधी कम्में बारै तफसीली जानकारी दित्ती। मैह्कमा जंगलात दे कमिशनर सैक्रेटरी संजीव वर्मा होरें झीलें, दरेआएं ते होरनें जल स्रोतें दे संरक्षण ते उनेंगी साफ करने सरबंधी कम्में कारवाइएं ते उपलब्धिएं दे बारे च तफसीली जानकारी संसदीय कमेटी कमेटी गी दित्ती। उनें डल, वुलर, सरूईसर ते मानसर झीलें दे बारे च होए दा अध्ययन बी उनेंगी पेश कीता। संसदीय कमेटी नै स्वच्छ भारत मिशन दे पैमाने पर खरे उतरने पर जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश दी सराहना कीती। रोटरी क्लब कश्मीर पासेआ कल अपने welcome जिंदगी अभियान तैह्त सम्मान भेंट करने आह्ले कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दे तैह्त कोरोना काल दौरान अपनी जिंदू दी परवाह कीते बिजन अपनियां सेवां देने आह्ले कोरोना योद्धाएं गी सम्मानित कीता गेआ। इस मौके होरनें दे अलावा किश राज्यसभा दे सांसद बी मौजूद हे। सांसद यश टंका होरें इस मौके रोटरी राहत मिशन तैह्त बड्डे सेह्त शिविर लोआने, शारीरिक चुनौतियें दा सामना करा'रदे दिव्यांग बच्चें लेई विशेष स्कूल खोलने ते जम्मू कश्मीर च मानसिक सेह्त सरबंधी जागरूकता कैंप लाने दा ऐलान कीता। एह्दे अलावा क्लब नै जम्मू कश्मीर ते लद्दाख दौनें केंद्र शासित प्रदेशें गी 250 कोला मते आक्सीजन कंसंट्रेटर देने दी बी घोशणा कीती। उनें लोड़मंद मरीजें लेई जम्मू ते कश्मीर दौनें प्रांतें च सेह्त शिविर लोआने, दिव्यांग बच्चें लेई स्कूल खोलने ते मानसिक सेह्त सरबंधी जागरूकता कार्यक्रम बड्डे पैमाने पर चलाने दा बी ऐलान कीता। जम्मू कश्मीर च कल कोरोना वायरस दे 83 नमें मामले सामने आए, जिंदे च 38 जम्मू खित्ते ते 45 कश्मीर खित्ते थमां हे। इनें नमें मामलें दे सामने औने मगरा कोविड दे कुल मामलें दी गिनतरी 3,23,582 होई गेई ऐ। कोविड करी जम्मू खित्ते च इक व्यक्ति दी कल मौत बी होई ऐ। हून इक जरूरी सूचना। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश 9 अगस्त 2021 थमां पेश करा करदा ऐ इक विशेष प्रश्नोत्तरी, आजादी का अमृत महोत्सव क्विज, इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े इस ईमेल पते उप्पर देई सकदे न। पता ऐ india75quiz@gmail.com। सभनें शा पैह्ले जवाब भेजने आह्ले त्र'ऊं श्रोताएं गी जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नांऽ दा ऐलान अगले रोज यानी मंगलवार आह्ले बडलै डोगरी बुलेटिन च घोशत कीता जंदा ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे जवाब कन्नै ओह् अपना पूरा पता बी जरूर लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाकै राहें उंदे घरें तगर पुजाए जाई सकन। ते हून खबरें दे बाकी हिस्से कन्नै श्रुति खजूरिया। उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदी अगुवाई आह्ली सरकार कला, खास करी जम्मू कश्मीर दे दस्तकारी सैक्टर गी बढ़ावा देने लेई वचनबद्ध ऐ। एह् गल्ल उपराज्यपाल हुंदे सलाहकार बसीर अहमद खान होरें दस्तकारी दे सैक्टर गी सम्मान देने ते भारतीय डाक दे विशेष पोस्टल कवर गी जारी करदे होई आखी। इस सरबंधै च समारोह श्रीनगर दे कश्मीर हाट एग्जीबिशन ग्राउंड च होआ। कार्यक्रम दौरान बक्ख-बक्ख श्रेणिएं तैह्त जिआं सोजनी, पेपर मशी, कालीन, चेन स्टिच बगैरा लेई सम्मान दित्ते गे। डाक सेवाएं दे डायरेक्टर रिजू गांगुली होरें आखेआ जे भारतीय डाक कला गी बढ़ावा देने लेई नेकां गैईं पुट्टा'रदी ऐ। जनजातीय शोध इदारें दी कायम करने लेई गठित कार्यकारी समूह दी पैह्ली बैठक श्रीनगर च होई। इस दौरान ढांचे, मानव संसाधन दे अलावा संस्कृति ते शोध सीगे लेई योजना गी खीरी रूप दित्ता गेआ। बैठक दौरान केंद्र शासित प्रदेश च जनजातीय शोध इदारें ते सहयोगी संस्कृति केंद्रें गी समें सिर कायम करने बारै बक्ख-बक्ख योजनाएं पर चर्चा होई। जनजातीय मामलें सरबंधी मैह्कमे दे सचिव ते टीआरआई दे निदेशक डाक्टर शाहिद इकबाल चौधरी होरें जनजातीय शोध इदारें गी कायम करने लेई रूपरेखा बारै दस्सेआ। एह्दे च बक्ख-बक्ख सीगें दे शोध ते सांस्कृतिक सीगे शामिल न। जनजातीय शोध इदारें दे केंद्र जम्मू यूनिवर्सिटी, बाबा गुलाम शाह बडशाह यूनिवर्सिटी राजौरी, कश्मीर यूनिवर्सिटी ते केंद्री यूनिवर्सिटी जम्मू च होङन। एह्दे अलावा पुंछ, राजौरी ते जीडीसीटी जम्मू च अजैब घर लेई बी प्रस्ताव रक्खेआ गेआ ऐ। राजौरी दे जिला प्रशासन आसेआ 28 ते 29 अगस्त गी मुकामी विरासत ते संस्कृति गी बढ़ावा देने लेई 2 रोजा सांस्कृतिक उत्सव दा बड्डे पैमाने पर आयोजन कीता जाग। राजौरी दे डिप्टी कमिशनर राजेश केशवन होरें इस बारै जानकारी दित्ती जे इस कार्यक्रम दौरान मुकामी कलाकारें सने केंद्र शासित प्रदेश दे बाह्रा थमां कलाकार बी हिस्सा लैङन। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार फारूक खान होरें पंचायत, ब्लाक, जिला ते प्रांतीय सतह पर लोआए जाने आले बड्डे खेड्ड आयोजन एलजी रोलिंग ट्राफी गितै त्यारियें दा कल जायजा लैने लेई इक मीटिंग सद्दी। एह् खेड्ड आयोजन केंद्र शासित प्रदेश दे सब्बनें 20 जिलें च कीते जाङन। नौजवानें दे पूरे पराते विकास लेई तौले गै समूलचे जम्मू कश्मीर च विशेष खेड्ड कार्यक्रम आयोजित कीते जाङन। मिशन यूथ दे मुक्ख कार्यकारी अफसर डाक्टर शाहिद इकबाल चौधरी होरें मीटिंग दौरान जानकारी दित्ती जे इस पैह्ल कन्नै ना छड़ा प्रतिभाशाली खडारियें दा पता लाइयै उनेंगी उंदी क्षमता मताबक सिखलाई दित्ती जाग, सगुआं नौजवानें दे व्यक्तित्व दा पूरा पराता विकास बी मुमकिन होई सकोग। मौसम विभाग दी जानकारी मताबक जम्मू च अज्ज धुप्प खिड़ी दी रौह्ग। बद्धोबद्ध तापमान 35 डिग्री, जिसलै कि घट्टोघट्ट तापमान 24 डिग्री सेल्सियस दर्ज कीता गेआ। श्रीनगर च बी निंबल रौह्ग, लेह च बद्दल छाए दे रौह्ङन ते उत्थै बरखा ते गरज चमक कन्नै तेज हवा चलने दी संभावना ऐ। मुजफ्फराबाद च मौसम साफ रौह्ग ते उत्थै तापमान 23 डिग्री ते 38 डिग्री बश्कार बने दा रौह्ग। ते अखीरै च खास-खास खबरें इक बारी परतियै। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कल IIIM Jammu च अरोमा मिशन बारै इक जागरूकता कार्यक्रम दा उद्घाटन कीता। मतैह्त विधानें सरबंधी संसद दी स्थायी कमेटी नै कल जम्मू कश्मीर प्रशासन कन्नै केई मुद्दें पर तफसीली चर्चा कीती। सलाहकार बसीर खान होरें आखेआ जे सरकार जम्मू कश्मीर दिएं दस्तकारिएं ते हत्थखड्डिएं गी पूरी दुनिया च बढ़ावा देने लेई दृढ़ संकल्प ऐ ते खेड्ड प्रतिभाएं गी बढ़ावा देने ते नौजवानें दे पूरे पराते विकास गी यकीनी बनाने लेई जम्मू कश्मीर सरकार केंद्र शासित प्रदेश दे सब्भनें 20 जिलें च बक्ख-बक्ख सतहें पर एलजीज़ रोलिंग ट्राफी दा सरिस्ता करोग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।